नमस्कार दोस्तों, एसएम की भोजपुरी कहानी चैनल में रउरा लोग के स्वागत बा। इस चैनल पे रउरा लोग के सामाजिक, पारिवारिक, आध्यात्मिक कहानी सुने के मिली। कुछ कहानी रउरा लोग के हंसाई तो कुछ गुदगुदाई तो कुछ रुलाई। आज हम डायरी के रहस्य के 5वां भाग लेकर आइल बानी। पिछला भाग में हमने के सुनले रही जा कि सौरभ और ऋचा मंदिर तक तो पहुंच गईला सन, लेकिन उन्हीं के वस्त्र खोजे में दिक्कत होत रहे। त आज हम उहे सुनाए जातानी कि कैसे सौरभ और ऋचा वस्त्र के खोजला सन और पिशाच सबके अपना साधना से मुक्ति दिलैला सन। ऋचा के मन में भय बैठ गई रहे। ई जान सौरभ के मन में भी थोड़ा घबराहट हो गई। सौरभ ऋचा से कहलस कि ऊ ओकरा के कपड़ा खोजे में मदद करे। ढेर प्रयास के बाद ऋचा के एक बक्सा लौकल, मगर ऊ अंदर से बंद रहे। ऊ सौरभ के आवाज लगैलस तो सौरभ ऊ बक्सा के उलट पलट के देखलस, मगर बक्सा के खोले के कोई उपाय ना लौकल। ऋचा कहलस कि हो सकता कि पिशाच मंत्र काम कर जाए, और ऋचा पिशाच मंत्र पढ़े लागल, लेकिन कोई फर्क ना पड़ल। ऊ मंदिर के बाहर के तरफ देखलस तो घनघोर तांडव होत रहे। मंदिर के 4 गो केवाड़ी रहे और एक केवाड़ी पर सांप फुफकारत रहे तो दूसरा पर डरावना पिशाच चिल्लात रहसन। एक केवाड़ी पर एगो बड़का गो सांड अंदर जाए के कोशिश करत रहे और चौथा केवाड़ी के बाहर सिर्फ पानी ही पानी रहे, जेमे सागर ऐसन लहर उठत रहे। ऐसन दृश्य देख के दोनों एक साथ पिशाच मंत्र पढ़े लगलसन तो संदूक खुल गईल और ओह में से एक जोड़ा कपड़ा निकलल, जेकरा के ऋचा और सौरभ लेके चौथा केवाड़ी पर गईलसन और ओइजा नेहा धोआ के पहन लेलसन। ओकरा बाद ओहनी खाती आसन खुदे लाग गईल और सौरभ और ऋचा प्रोफेसर के दोनों किताब से मंत्र उच्चारण शुरू कर देलसन। ओहनी के जौन भी चीज के जरूरत पड़त रहे खुद स्वयं ही प्रकट हो जात रहे। 1 घंटा के लगातार मंत्र उच्चारण के बाद ओहनी के देखलसन कि चौथा केवाड़ी से नदी गायब हो गई और शिवलिंग के ऊपर से जल स्वयं ही निकले लागल। किताब में कठोर शब्द में लिखा रहे कि साधना के मंत्रों उच्चारण के रोके के नइखे और न ही वो स्थान से हटे के बा। अगला घंटा में तीसरा केवाड़ी के नंदी मूर्ति के रूप में शिवलिंग के पास आवे लागल और वो दरवाजा भी शांत हो गई। ऋचा के तो देख के गले बैठल जात रहे, लेकिन फिर भी वो मंत्रोच्चारण कैलस छोड़लस ना और तीसरा घंटा पूर्ण कैलस तो दूसरा दरवाजा के नाक गायब हो गई, शिवलिंग में लिपट गई। चौथा घंटा के मंत्रोच्चारण में ऋचा के साथ साथ सौरभ के भी हालत खराब होखे लागल, पर ऊ मंत्र उच्चारण जारी रखलस। अब स्थिति ऐसन हो गई कि गला भी सूखे लागल और आवाज भी ना निकलत रहे। ऋचा अंतिम मंत्र पढ़ के आहुति देलस और बेहोश होके उजे लुढ़क गई। सौरभ भी बेहोश होखे वाला रहे कि एकाएक बड़का तेज लपट उठल और तेज धमाका भइल। फिर वातावरण एकदम शांत और मनोरम हो गई। सौरभ और ऋचा के जैसे सारा कष्ट ही दूर हो गई और दोनों धुआं के देख के बड़ा ही आश्चर्यचकित भइलसन। धुआं छटते ही एक गौर वर्ण के बैल पर बैठल जटाधारी शंकर जी
प्रकट भइनी और दोनों के तरफ देखते हुए बोल उठनी कि तू दोनों के परिवार वाला भागीरथ के तरह ही आपन स्वार्थ से हटके आपन कई पीढ़ी के बलिदान कइला जा। ऐसे पिशाच सबके आज हम मुक्ति दे देव। हम काल चक्र में परिवर्तन कर सब पिशाच के मुक्ति कर दे। ई मंदिर पिशाच के मुक्ति काल तक ही रही। इतना कहते ही महादेव जी अंतर्ध्यान हो गए। मंदिर के दरवाजा पर खड़ा द्वारपाल, जो आधा नाग और आधा मनुष्य रहे, ऊ जियत रहे। ऊ सौरभ और ऋचा से कहलस कि आज के रात्रि वेला के बाद रौरा लोग दोनों स्वयं ही अपन घरे पहुंच जाई। ऋचा पूछलस कि पिशाच की मुक्ति कैसे भई? तब द्वारपाल कहलस कि पिशाच काल चक्र से भूत में जाके आपन पाप कर्म के सुधार लेलसन, ताकि उन्हीं के पिशाच योनि ही ना मिले। सौरभ और ऋचा द्वारपाल से बात करत रहसन कि चारों दरवाजा के बाहर के दिश अपने आप बदले लागल। ई देख के दोनों घबरा गइलसन। तो द्वारपाल कहलस कि ई काल चक्र परिवर्तन के संकेत ह। ई चारों दरवाजा चारों युग के ह और तू लोग जो दिश देखता जा उ काल के ही ह। सतयुग में जल, त्रेता में पशु, द्वापर में नाग और कलयुग में पिशाच के अधिकता हो गई रहे। ऐसे चारों दरवाजा पर अलग अलग दिश लौकत रहे। सौरभ पूछलस कि वो स्थान पृथ्वी पर कहाँ बा और हमनी के फिर कहाँ आ गइनी जा। तो द्वारपाल हंस के कहलस, ई त महादेव ही जानस। एकरा बाद जोरों के गर्जना भइल और ऋचा और सौरभ दोनों के आंख रोशनी से चकाचौंध हो गई। दोनों चिल्लैलसन। आंख खुलल तो दोनों अस्पताल में बिस्तर पर पड़ रहसन। डॉक्टर और नर्स उन्हीं की तरफ दौड़ते हुए कहलसन कि सर, दोनों पेशेंट के एक समय ही कोमा से होश आ गई। दोनों के तो सरे घूम गई। फिर उन्हीं के पता चलल कि उन्हीं के कॉलेज बस के एक्सीडेंट हो गई रहे और शरीर पर चोट ना होखे के बाद भी दोनों कोमा में चल गई रहसन। एहतियातन डॉक्टर उन्हीं के 2 दिन हॉस्पिटल में रहे के कहलन। अस्पताल से निकले से पहले दोनों के जनरल वार्ड में रखल गई। तो एक दूसरा के देखते हुए उन्हीं के कहलसन कि आखिर में हमनी के कर के दिखा ही देनी जा। ओही समय प्रोफेसर मनीष गर्ग कमरा में प्रवेश कइलन और कहलन कि तू लोग केकरा बारे में बात करत आ जा। दोनों कहलसन कि सर, राउर पिशाच विद्या के डायरी कहाँ बा? तब प्रोफेसर सर खुजावे लगलन। ओही समय सौरभ और ऋचा के माई बाप भी कमरा में अइलन जा। तो उन्हीं के समझ गइलसन कि सबके अनंत यात्रा के अंत हो गईल और सब आपन समय में लौट गईल और उ दोनों के छोड़ के केहू के ई बात याद ना रहल। दोनों के बात से प्रोफेसर के लागत रहे कि दोनों लइकन के चोट के वजह से शायद कोई दिमागी समस्या हो गईल बा। डॉक्टर अभी सौरभ और ऋचा के टेस्ट खातिर बुलावत रहत रहन, मगर उ अनंत यात्रा के बात अब केहू से ना कहत रहसन, काहे कि लोग उन्हीं के पागल समझतन। जो एक एडवेंचर्स कहानी से लागत रहे, उ सौरभ और ऋचा जिंदगी जीलसन। ई कहानी एजे समाप्त होता। तो रौरा लोग देखनी जा कि सौरभ और ऋचा कैसे कैसे उन्हीं के अपन साधना के द्वारा एक पिशाच योनि के मुक्ति दिलैलसन। अगर रौरा लोग के कहानी अच्छा लगल होखे तो इस चैनल के सब्सक्राइब जरूर करब और कमेंट के माध्यम से भी बताई कि ई कहानी रौरा लोगन के कैसन लागल। तब तक खातिर धन्यवाद।